नमस्ते दोस्तों, आप सभी के स्वागत बा यस किचन भोजपुरी रेसिपी में। फ्रेंड्स, तो आज हम आप लोग खातिर लेके आयल बनी होममेड चावल से घर पे साबुन बनावे के बहुत ही आसान और इजी तरीका, जौन आप लोग घर पे ही होममेड साबुन बना सकेनी जा। साथ में अपना चेहरा के एकदम कोरियन जैसा बना सकेनी जा। और मार्केट से ही महंगा वाला साबुन आप लोग घर के ही चीज़ों से आप लोग इस साबुन के बना के तैयार कर सकेनी जा और अपना चेहरा के सुंदर और खूबसूरत बना सकेनी जा। तो चलिए जा फ्रेंड्स, आज की मज़ेदार रेसिपी देख लीजिए कि हम कैसे बनैले बनी। तो सबसे पहले एजा हम चावल लेतनी, आप लोग देख सकेनी जा हम 200 ग्राम के करीब चावल लेले बनी। तो फ्रेंड्स देख सकेनी जा एजा हम कच्चा चावल लेले बनी, आप लोग के पास में दिखा देतनी। एकरा के गाँव देहात में अरवा चावल भी बोलल जाला। अब का कइल जी कि हमनी के एमे पानी डाल दीजिए, जितना हमनी के चावल लेले जी उतना पानी डाल दिहल जी। अब एके हमनी के 4 से 5 घंटा फूले खातिर छोड़ दिहल जी। आप लोग रात भर भी छोड़ सकेनी जा। तो 4 से 5 घंटा हो चुकल बा, चावल बढ़िया से फूल गइल बा। आप लोग के हम पास से दिखा देतनी। ये जगह आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स, चावल बढ़िया से फूल गइल बा। त सबसे पहले का कइल जी कि छन्नी से हमनी के छान लिहल जी। एकर पानी फेंके के नइखे, आप लोग ये पानी के यूज कर सकेनी जा। आप लोग कोनो बॉटल में भर के रख लेब जा और एमे थोड़ा-सा गुलाब जल डाल के अपना चेहरा के रुई में थोड़ा-सा भिगो के आप लोग रेगुलर साफ कर सकेनी। जैसे का होई कि आप लोग की स्किन बहुत साफ हो जी और सुंदर भी दिखी। अब ये पानी के फेंकब जा मत, आप लोग रख लेब जा। अब एजा हमनी का कइल जी कि चावल लेहल जी, चावल के बढ़िया से कोनो प्लेट पे चाहे कपड़ा पे आप लोग पसार देब जा। तेजा हम प्लेट पे पसार देले बनी। अब धूप में के सुखा लिहल जी 2 घंटा खातिर। 2 घंटा के बाद हमनी के चावल बढ़िया से सूख गइल बा। अब का कइली कि मिक्सी जार में डाल दिहल जी एकरा के। अब एकर पाउडर बना लिहल जी। अब चाहे छन्नी से दोबारा एके छान लिहल जी। तो चलिए जा छान लिहल जा, जौन एकर मोटा वाला भाग बा ओके निकाल के आप लोग रख सकेनी जा, चाहे फेंक सकेनी जा। अब का कइल जी कि छन्नी से छनला के बाद हमनी के में का कइल जी फ्रेंड्स कि दूध डाल दिहल जी। जितना हमनी के चावल लेले बनी जा उतना दूध डालल जी। तेजा आप लोग नॉर्मल दूध भी डाल सकेनी जा, कच्चा वाला दूध भी डाल सकेनी जा। थोड़ा-सा हमनी के एजा नारियल के तेल डालल जी, अच्छा तरीका से मिक्स कर लिहल जी सारा चीज़ के। आप लोग देख सकेनी जा नारियल तेल के बढ़िया से हम एजा मिक्स कर लेले बनी। आपस में तरीका से मिक्स कर लेबे के बाटे। अब थोड़ा-सा डाल दिहल जी गुलाब जल, अब थोड़ा-सा डालल जी हमनी के एलोवेरा जेल। सारा चीज़ के बढ़िया से मिक्स कर लिहल जी। आप लोग एजा विटामिन ई के कैप्सूल भी डाल सकेनी जा। बढ़िया से आप लोग मिक्स कर सकेनी जा। तो ये देखिए फ्रेंड्स, बढ़िया से आप लोग फेंट लेब जा सारा चीज़ के। तब 5 से 10 मिनट आप लोग एके बढ़िया से फेंट लेब जा। ए तरीका से आप लोग देख सकेनी जा कि हम फेंटत तनी, ए तरीका से आप लोग फेंट लेब जा। तब 5 से 10 मिनट आप लोग फेंट लेब जा। तो बढ़िया से आपस में मिक्स हो जी फ्रेंड्स। अब एजा हमनी के डाल दिहल जी हल्का-सा मध डाल दिहल जी, जौन की नेचुरल मध हटे, मतलब कि घर के ही मध है। आप लोग देख सकेनी जा, आप लोग मार्केट वाला भी ले सकेनी जा। सारा चीज़ के बढ़िया से मिक्स कर लिहल जी। थोड़ा-सा हमनी के केवड़ा जल डाल दिहल जी खुशबू खातिर। आप लोग कुछ और भी मतलब एमे ऐड कइल चाहतनी जो भी डाल सकेनी जा। अब हमनी के एजा सोप बेस ले लिहल जी, जौन की हम ऑनलाइन ही ऑर्डर कइले रहनी है। आप लोग देख सकेनी जा, आप लोग भी मंगा सकेनी जा ऑनलाइन चाहे त। ऐसे भी अगर आप लोग के मार्केट में मिलत होके सोप बेस त खरीद सकेनी जा। अगर ना मिले तो आप लोग पियर्स साबुन से भी ए साबुन के बना के तैयार कर सकेनी जा। अब एके का कइल जी कि छोटा-छोटा साइज़ में हमनी के कटिंग कर लिहल जी। तो चलिए जा फ्रेंड्स, छोटा-छोटा साइज़ में एके कट कर लिहल जा। आप लोग एके कद्दूकस भी कर सकेनी जा। ऐसे का होई कि जल्दी से ही गल जी, ज़्यादा टाइम ना लगे के गलावे में। तो आप लोग छोटा-छोटा साइज़ में एके कटिंग कर लेब जा। और अभी तक आप लोग हमरा चैनल के सब्सक्राइब नहीं कीजिए करे फ्रेंड्स, तो लाइक शेयर और सब्सक्राइब करे मत भूलब जा। चैनल पे अगर पहली बार आइल बनी जा तब प्लीज़ आप लोग यस जी किचन भोजपुरी रेसिपी के सब्सक्राइब कर लेब जा, ताकि हमरा अगला वीडियो की नोटिफिकेशन आप लोग के सबसे पहले मिली। ये देखिए फ्रेंड्स, एक तरीके से छोटा-छोटा सा तो सारा सोप बेस के हम छोटा-छोटा साइज़ में कटिंग कर लेल बनी। साइड में हम पहले से ही पानी गरम करे खातिर रख लेल रहनी है। पानी हल्का गुनगुना हो गइल बा। ते जगह हमनी के एगो टिफिन लेहल जी, जौन की आप लोग देख सकेनी जा। टिफिन हम लेले बानी, कोनो भी बर्तन आप लोग ले सकेनी जा। सारा सोप बेस एमे डाल देहल जी। अब का कइल जी एकरा के पिघले देहल जी। कम से कम 5 से 10 मिनट लाग जाई के पिघले में, आप लोग एके पिघले देब जा। हल्का-हल्का आप लोग बीच में एकरा के चम्मच से चला सकेनी जा। तो चलिए जा फ्रेंड्स, हल्का-सा एके चम्मच चम्मच से चला दिहल जा, ताकि बढ़िया से मिक्स हो जाए। ये देखिए फ्रेंड्स, एके बढ़िया से मिक्स कर लेबे के बाटे। आप लोग चम्मच से चला के आपस में बढ़िया से मिक्स कर लेब जा। जतरे एकदम पानी जैसा ही हो जी फ्रेंड्स, आप लोग देख सकेनी जा पानी जैसा हो गइल बाटे। फिर से हम आप लोग के दिखा देतनी। अब चलल जा हमनी के साबुन बनावे के प्रोसेस शुरू कइल जा। तो सबसे पहले हमनी के का कइल जी कि जितना हमनी के बना के रखले बानी जा पेस्ट, ओकरा के डाल दिहल जी। तो चलिए जा पहले हमनी के पेस्ट के हल्का-सा दोबारा से एकरा के तो थोड़ा-थोड़ा डाल के हमनी के साबुन वाला बेस में हमनी के सारा पेस्ट जौन बना के रखले बानी जा ओके डाल दिहल जी। बढ़िया से मिक्स कर लिहल जी चम्मच की मदद से। आप लोग देख सकेनी जा, बढ़िया से आप लोग मिक्स कर लेब जा, ताकि जितना भी साबुन वाला पेस्ट बा आपस में बढ़िया से मिक्स हो जाए फ्रेंड्स। आप लोग देख सकेनी जा, एकदम से हम मिक्स कर लेले बानी जा। बराबर एके चलावत रहब जा, ताकि बढ़िया से मिक्स हो जाए। और ये देखिए फ्रेंड्स, हमनी के एकदम से बढ़िया से अच्छा तरीका से पेस्ट मिक्स हो गइल बा। अब हमनी का कइल जी कि एजा सोप मोड़ लिहल जी। देख सकेनी जा, ईब के भी हम ऑनलाइन ही मंगइले बानी। तो सोप बेस में डाल दिहल जी हमनी के सारा पेस्ट के। ये देखिए
तो हम 3 गो साबुन के करीब मतलब कि पेस्ट बनैले बानी। आप लोग अपना हिसाब से कम ज़्यादा कर लेब जा, जितना आप लोग बनावल चाहत होखब जा ओकरा हिसाब से। अब सारा पेस्ट के हमनी के सोप बेस में डाल देहल जाई। ये देखिए फ्रेंड्स, सारा पेस्ट के हम सोप बेस में डाल देले बनी। 1 घंटा छोड़ देहल जी। 1 घंटा हो चुकल बा। साबुन हमनी के जस्ट सेट होके रेडी हो चुकल बा फ्रेंड्स। तो चली जा हमनी के सोप मोल्ड से सारा साबुन के निकाल देहल जा। और ये देखिए फ्रेंड्स, कितना खूबसूरत दिखता। दूध की वजह से एकदम से व्हाइट व्हाइट कलर आइल बा, आप लोग देख सकेनी जा। और जितना भी हमनी के चीज़ डाले बन जा, सारा चीज़ नेचुरल हटे, जोन आपके स्किन के और चेहरा खातिर बहुत ही फायदेमंद बा फ्रेंड्स। और कलर देखी जा फ्रेंड्स, कितना खूबसूरत लागता कि मतलब कि मन करता है कि साबुन के ही खा जाई। कितना देखे में कलर अच्छा आइल बाटे। तो फ्रेंड्स देख सकेनी जा कितना अच्छा हमनी के इ साबुन बन के तैयार होइल बा, बिना पिघले, बिना ताम-झाम के, बिना फ्रिज में रखे। चली जा हम आप लोग के पानी में के डाल के दिखाओ तनी। देखी इ साबुन ही नइखे कि आप लोग के साबुन पानी में डालल जाता पिघल जैसन, कुछ नइखे। और ये देखिए फ्रेंड्स, कितना बढ़िया झाग भी होता, आप लोग देख सकेनी जा। ए साबुन के आप लोग रेगुलर अपना फेस पे अप्लाई कर सकेनी जा, चाहे पूरा शरीर पे अप्लाई कर सकेनी जा। 1 हफ्ता के बाद आप लोग देखा जा फ्रेंड्स, आप लोग के चेहरा पे बहुत ज़्यादा निखार आई, साथ में गोरा भी आप लोग के फेस होई फ्रेंड्स। आप लोग एक बार ज़रूर ट्राई करब जा। अगर आज की हमारी साबुन की रेसिपी पसंद आई लोग के फ्रेंड्स, तो लाइक शेयर और सब्सक्राइब कर मत भूलब जा। चैनल पे अगर पहली बार आयल बनी तो प्लीज़ यस किचन भोजपुरी रेसिपी के सब्सक्राइब कर लेब जा। और ए साबुन के आप लोग ज़रूर ट्राई करब जा फ्रेंड्स, काहे कि बहुत ही अच्छा साबुन बा। हमरा कहला पे आप लोग ज़रूर ट्राई करब जा और अपना स्किन के गोरा, सुंदर और बेदाग बनाई जा। तब तक खातिर बाय बाय।